अखन अहाँ सब सुनि रहल छियै सिकंदर सुमन के आवाज में डीजे ओम प्रकाश प्रेजेंटेड बाय अरुलिया रिकॉर्डिंग स्टूडियो। हे महंगा वाला लहंगा तोहरा के दलको गे, महंगा वाला लहंगा तोरा के दलको गे, छौरी के दलको गे। हे गैरा के सवाहा संग गेला दरभंगा, ओ तई तोरा की न दलको गे, छौरी मुके सवाहा संग गेला दरभंगा, ओ तई तोरा की न दलको गे। लहंगा के बदला बजन की दिलही गे, लहंगा के बदला बजन की दिलही गे, छौरी की दिलही गे। छौरी शिव शंकर संग गेलही दरभंगा, ओ तई तोरा की न दलको गे, छौरी नीति सवाहा संग गेलही दरभंगा, ओ तई तोरा की न दलको गे। डीजे ओम प्रकाश प्रेजेंटेड बाय अरुलिया रिकॉर्डिंग स्टूडियो। झूमा का झुलनिया बोल न के दलको गे, झूमा का झुलनिया बजन के दलको गे, छौरी के दलको गे। हे गई संजीतवा संग गेलही मधुबनी, ओ तई तोरा की न दलको गे, छौरी दिवाकर संग गेलही मधुबनी, ओ तई तोरा की न दलको गे, ओ तई तोरा की न दलको गे। डीजे ओम प्रकाश हे गे होठ के होठ लाली बोल न के दलको गे, होठ के होठ लाली बोल न के दलको गे, छौरी के दलको गे। हे गे गौतम संग गेलही सहरसा, ओ तई तोरा की न दलको गे, छौरी राजसवा संग गेलही गे सहरसा, ओ तई तोरा की न दलको गे। प्रेजेंटेड बाय अरुलिया रिकॉर्डिंग स्टूडियो।